बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अवां ॾिसी रहिया आहियो 313 ग्राफिक्स। मां आहियां मोहम्मद आलम। जिथे हुजो ख़ुशि हुजो, सदाईं आबाद हुजो। काफ़ी टाइम खां इहो सोचियो पिए त छो न को सिंधी में हिकिड़ो चैनल ठाहे वञे जंहिंजे ज़रिए सां ग्राफिक डिज़ाइन जे हवाले सां के क्लासिस अपलोड कजनि। इन खां अॻु में मूं इहा कोशिशि कई त यूट्यूब ते को सर्च कयां, मुमकिन आहे को अॻु में कोई सिंधी में अहिड़ो को चैनल ठहियलु हुजे, पर शायदि मूं सर्च कयो पर मूंखे नज़र न आयो। मुमकिन आहे हुजे बि सही, बहरहाल मूंखे मुंहिंजी निगाहनि में न गुज़रियो। बहरहाल इहा मुंहिंजी कोशिशि हूंदी त असां ग्राफिक डिज़ाइन में, जंहिंमें असां बुनियादी तौरु एडोब फोटोशॉप, एडोब इलस्ट्रेटर, एडोब इन डिज़ाइन, प्रीमियर ऐं आफ्टर इफेक्ट सां गॾोगॾु असां ॿिया बि जेके आहिनि इन ग्राफिक्स जे हवाले सां जेके आहिनि कोर्स आहिनि, उन्हनि जे हवाले सां ज़रूरु तव्हां सां शेयरिंग कंदुसि। मां पाण ख़ुदि इन कोर्स सां 1994 खां वठी लाॻापियल आहियां ऐं मुख़्तलिफ़ मूं ऑनलाइन काफ़ी जेके कोर्स कया आहिनि इन हवाले सां, ग्राफिक डिज़ाइन जे हवाले सां। इन ग्राफिक डिज़ाइन खे सिखण जे लाइ बुनियादी तौरु असां वटि टे जेके अहम जेके ज़रूरी जेके शयूं आहिनि उन्हनि ते थोरो तवजो ॾियण जी ज़रूरत आहे असांखे। पहिरीं आहे त असां वटि विलिंग पावर ज़रूरी आहे। उन खां बाद में असां वटि हिकिड़ो कंप्यूटर ऐं उन सां गॾोगॾु इंटरनेट हुजणु लाज़मी आहे। जेसीं ताईं असां वटि इंटरनेट न हूंदी, ज़ाहिर आहे त तेसीं ताईं असां एडोब फोटोशॉप जा जेके असां कोर्स नथा ॾिसी सघूं। कंप्यूटर जो हुजणु लाज़मी आहे। कंप्यूटर असां वटि घटि मां घटि एतिरो हुजे जेको असां वटि सपोर्ट करे सघे, जेको एडोब फोटोशॉप खे। लाज़िम न आहे को तव्हां तमामु वॾो को महांगो हुजणु घुरिजे, पर एतिरो ज़रूरु हुजे जंहिंमें असां पंहिंजो जेको कमु करे सघूं, उहो असांजो एडोब फोटोशॉप खे या एडोब आफ्टर इफेक्ट खे, प्रीमियर खे। ज़ाहिर आहे फ़िलहाल त असांजा एडोब फोटोशॉप जा जेके कोर्स हलंदा। मुंहिंजी इहा कोशिशि हूंदी त एडोब फोटोशॉप सां गॾोगॾु असां ज़ाहिर आहे कुझु टिप्स एंड ट्रिक्स जा क्लासिस असां शुरू कंदासीं। मुमकिन आहे काफ़ी जेके दोस्त आहिनि जेके एडोब फोटोशॉप अल्हम्दुलिल्लाह काफ़ी उन्हनि खे बहितर अचे थो, पर उन खां एडवांस जेके असां टिप्स ऐं ट्रिक्स जेके ॾींदासीं इंशाअल्लाह उन्हनि जे लाइ बि फ़ाइदेमंद हूंदा। उनजे करे मुंहिंजी इहा कोशिशि हूंदी त एडोब फोटोशॉप जे क्लासिस सां गॾोगॾु टिप्स ऐं ट्रिक्स जा जेके क्लासिस जेके उहे ज़ाहिर मुख़्तसर हूंदा। टिप्स ऐं ट्रिक्स मुमकिन आहे को 2 मिंटनि हुजे, 3 मिंटनि हुजे। कोशिशि कंदासीं त असांजो क्लास जेको तमामु घणो टाइम उन में न लॻे। असांजे जेको लिमिट हुजे टाइम जेको 5 खां 10 मिंटनि ते असांजो फ़ी क्लास हलंदो। तव्हां सभिनी दोस्तनि मां इहा उमेदु रखां थो त 313 ग्राफिक्स खे तव्हां सब्सक्राइब कयो, शेयर कयो, बेल आइकन खे ज़रूरु प्रेस कयो ऐं तव्हां कमेंट्स में ज़रूरु पंहिंजी तजावीज़ जेके आहिनि उहे कमेंट्स में ज़रूरु लिखो त असां इन खे कहिड़े अंदाज़ सां बहितर करे सघूं था। इंशाअल्लाह जीअं तव्हां वटि इहे क्लास इंशाअल्लाह कोशिशि कयूं जेतिरो जल्द थी सघनि तव्हां वटि क्लासिस जॾहिं पहुचनि त उन में ज़रूरु पंहिंजा कमेंट्स खां नवाज़ींदो त मूंखे बि ख़बर पइजी वेंदी त आया की कहिड़ी शइ जी असांखे ज़रूरत आहे ऐं कहिड़े क़िस्म जा असां वटि अञा क्लासिस खे कहिड़े अंदाज़ सां हलाए सघूं। तव्हां सभिनी दोस्तनि जो इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां। वस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू।